अभी मजा आएगा ना भिड़ो। एगो बात मिलाओ तारो ना हम मिलाओ तनी बात। हमू 2 लाख रुपया कमातानी साल के आ तुहू कमाते बड़ो लेकिन पैसा आवता आ साफ पानी खनिया बह जाता। ई बात सही कहत रह हमहू मिलाओ पानी पैसा टिकते नहीं छे साफा घर में। कोनो उपाय लगाओ जा। हाँ कोनो उपाय होके तो देखो कि उसे बतियाओ। ना होगा तो पंडित जी से एकदम देखा लिए। घर में लागता सुख शांति नहीं है ना। पूजा उजा कोनो पूछाई जाना बोला लिया टीचर पंडित जी के घर में चल जाऊंगा। ठीक मैं आ जाइए चाव से जा। ठीक बजाता नहीं ओम वासुदेवाय नमो नमः। पंडित जी खूब आनंद रहा बच्चा, खूब आनंद रहा। तनी चली हमार भैया बोले ना है। अच्छा घर है हमरा दूरा पर कोनो पूजा पाठ के। हाँ चली पात्रा ले ले चले मां पर। अच्छा ठीक बा चल ए जजमान। हाँ तू ये जा 2 मिनट रुक। हाँ। हम पतारवा ले ली लोटवा धक तब चलता। ठीक बा। चलो पाव लगन पंडित जी। खूब आनंद रहा, खूब आनंद रहा। बैठी तो जजमान बोले का ना काहे का हमरा को बुलावल गइल खो। देखी ना पंडित जी हमनी के मने इतना ना दुख बीमारी धला लगा। हाँ आ पैसा कमाता नहीं सो तो दुख बीमारी में लागता बा और पैसो था नहीं खेला। हाँ नहीं खेला जे आवता तब केने जाता टे आ दुखो बीमारी से परेशान बने। शांति नहीं के पंडित जी घर में। हाँ पैसा साफ आ पैसा है 2 लाख कमा ले साल में। हमहू 1.5 लाख कमानी इन्हीं के जे ना कमानी सो लेकिन कोनो ओकर यस नहीं है। कोनो ओकर नाफा घाटा नहीं खेला। उपाय कौन होके तो बताई। उपाय है बा कि शांति खतिरा एगो शांति पूजा होला। कोनो ढेर खर्चा ओमे ना लगी आ उ पूजा हो जाई नु तब से जितना घर के कलह दुख जैसे ई बा सब भाग जाई। पैसा टिकी नु एकदम। तो पैसा कराए देखी ना बिहान बियाह करावे के बा आ परसों दिन उतारे के बा आ चौथा रोज श्राद्ध में जाए के बा। ना होला तो ई दिनवा एह बोरे हम बता देते जजमा। तो सबसे सुंदर होई कि आजे ही पूजवा हो जाई तो आज तो कथी कथी लागी हमें। एमे कोनो विशेष चीज ना लागी। हाँ तो बताई ना मने जौन फूल अक्षत ये सब में ही पूजा हो जाई। आ बाकी तोहरा प्रसाद बांटे के होई संजेलिया के बांट सकता। ठीक बा व्यवस्था करी सो। हाँ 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 बैठी बैठी हम अभी बोले पंडित जी और कुछ ना नु चाहे ना। जजमान गंगा जल नहीं खे जा तो रहो गंगा जल कहाँ कल रही हम निकले नहीं खे। अरे कल में से 1 लोटा जल भर के ले आओ। हम मंत्र पढ़ दे मुहे गंगा जल हो जाए। अच्छा ले आइबो डॉक्टर पढ़ देला से हो जाला। अच्छा आम के पोलो गाय के गोबर ले आओ झटझट ले आवा टाइम नहीं खे। आइले आम पोलो आई गाय के गोबर। पंडित जी हाँ आई गाय के गोबर का होला। गणेश जी बनावल जाला। ई गणेश जी। हाँ गणेश जी मानल जाला। बोल लागल जाला। ठीक ए जजमान बोले हम जतरा इशारा करे हाँ वही तरह तू कर चल जाइए। ठीक ओम गोड़ लागो गोड़ लागो। तोहरा नु सुख शांति चाहिए तू अपना माथा पर हम अपना। हाँ अच्छा चढ़ा ले। चारों दिशा में छिटला। ओम पुष्पांजलि समर्पयामि पुष्प। ए जजमान बोले अब 551 रुपया पर चढ़े दो डॉक्टर 551 दक्षिणा डाल हो जाता पंडित। नहीं खेल टाल कर दे घर पैसा का कहाँ मोल बचा दो न दो खाली ए जजमान कोई कागज हो पंडित जी। हाँ ओकरा के मान लीजिए पैसा हवे वो कैसे मान ली पैसा है वैसे मान ली
क्या रहुआ कहनी है जे ले आवा कल में से पानी भर के ओकरे के मंत्र पढ़ के गंगाजल बना दे, गाय के गोबर के कहता नहीं जे गणेश जी मान लो, वही ओकरो के पैसा मान ली।